कका, कका, सुन तो गा। काय रे? मोला ना दुई ठाकुर घर के ओकर बेटी, छोटे बेटी पसंद आगे कका, चल ना मांग के आबो ओकर हाथ। चल बे, मैं नी जांव ओकर, जानथस मोर 36 के आंकड़ा हे ओकर घर। चल ना गा कका, बइला दे गा ओला। चल ना, चल ना, चल ना। अरे बेर्रा नी तो, तहूँ हा रोवत हस। चल, कइसे दिखथे देख के आबो। चल ना कका, चल ना, चल ना। कइसे हो, का करे आए हो? वो ना, हमर कका अउ मैं थोड़ा मिले आए हन, बइठे बर घर देखे आए हन। त कइसे हो साढ़ू? हमन रिश्ता म साढ़ू लाग होथन गाँव म, कइसे का का होथे? ए, मोर एदे भतीजा ला ना तुँहर छोटे बेटी ह पसंद आगे त मांगे आए हन। थोड़ा दिखइहा का, अपन बेटी ल दिखा सकत ह, शादी करिहा ना। हव, हव सगा, दिखात हन। ए, सुन तो वो संतोष, आ तो। काका, काका, मैं अब्बड़ मया करथों गा, एला देखे मरत हों गा, मैं अति प्यार करथों, मोला बहुत, बहुत भक्कम प्यार करथों, एकर से एकर शादीच करबेच करहूँ मैं। ये दे, दई हरे साढ़ू हमर बेटी, छोटे बेटी, देखा कइसे पसंद आथे। ए माँ कसम, भक्कम सुंदर हे गा साढ़ू। ये मोर भतीजा ल बहुत पसंद हे। ये दुनों कोई ले बात करे जाए दे तो, अकेला म पूरा शादी फिक्स करबो एकदम। जट ले मंगनी, जट बियाह, तब शादी तिसनेच करबो हमन। चला, चला। कइसे आप मन? देख संतोष, हमर प्यार आज रंग लाथे, हमन शादी करबो एक दूसरे से। ये दे मोर काका, तोर बाबू ल मना डारेन, जल्दी जल्दी बर बिहाव करबो, जल्दी जल्दी दू दू ठे लइका लेबो, एकदम फुल तान के खाबो पीबो, फुल किंदरबो। ठीक, चल हव का दे तहूँ जल्दी। चला, चला। ये देखा काका, अउ मोर होने वाला ससुर जी, मान गे संतोष, हमन दुनों के बहुत प्यार करथन, एक दूसरे से शादी करबो, हमर जात पात भी सब सेम हे, हमन शादी करबो, हमर जल्दी जल्दी तारीख करो। हाँ, लेवा ना, हमन जल्दी आबो तुँहरो घर, ओई दिन डेट वेट ला, तारीख वारीख ला फिक्स करबो। लेवा, ठीक हे, लेवा चलत हन त। बने बने, फिर मिलबो हो, चलत हन। काका, काका, जल्दी शादी करबो गा। ले, ठीक ना बेटा, जल्दी करबो, चल।